बाई, इकी मम्मी तो री कोनी, हैं? हाँ। अबे तो ई टाबर ने थे राखस्यो के कियां? इका नाने रे छुटवा? मैं तो कोनी राखूं, मेरे तो पहली सूं ही दो, मेरो ही कोनी संभली। जब बाई नानेरा आळे के बेरो ले जा, कोनी ले जा। काई बेरो तो। खेद देसी बांने, मत ही ले जासी। के खेदे है, बुलबुल सी तरे, आ के जाणे लाण। आपणे माँ ही कोनी ही। हाँ। इने काई बेरो। इके बाऊ तो इने तो राखे जो कोई की माँ। हाँ। हैं? तू राख ले बावळी। मैं तो कोनी। तेरे तो दो ही जो आके बेले आए सही। ना, मैं राखी जब। बड्डी मम्मी तो बड्डी मम्मी हुवे। तो थे भी तो बड्डी मम्मी हो, थे राख लियो। बाई, मने टाबर राखणा कोनी, अभी नहीं तो मैं राख ल्यूं। ना, मेरो कोनी रखी। हैं? इका नानेरा आळा ने या कोई ने खेद दियो, बे ले जासी। बाई, तू राख ले, मैं तो कोनी राखूं। मैं तो कोनी राखूंला, राख लियो थे। मैं तो कोनी राखूं, मेरो तो कोनी इतना टाबर से। के बात करो हो? मैं तो बस बैठे आई। नहीं के बेरो, मैं कोनी राखूं, मैं कोनी राखूं। ये बेचारी की माँ ने रही जणा थे लड़ो हो के? आजा। थे मत लड़ो, मैं ले जासूं इने तो। ले जाओ तो। इकी मामी लागूं मैं। इकी माँ ने रही जणा इको मतलब ओ थोड़ी है कि भाई थे एक दूसरा सूं लड़स्यो, इको कोई कोनी। इका नानेरा आळा जीवता ही, इने पढ़ाई लिखाई को सो के खर्चो मैं पूर्ति करस्यूं इकी। कर दे तो। इके गेलां कोई ना हुलो, मैं राखस्यूं इने तो। ठीक है, मैं लेर जास्यूं मेरी इने। हाँ, ले जाओ तो। पढ़ाई लिखाई को सो क्यूं कर दूं, दे कर दे चोखो, मने तो करनो कोनी पड़े। हाँ। मारे तो बोझ उतरियो। थारो तो क्यूं कोनी उतरो बावळी, इयां कियां छोरी ने, छोरी के सामने ही बा के मैं कोनी राखूं, बा के मैं कोनी राखूं। मैं लेर जास्यूं मेरी ने। आजा बेटा, तू भी चाल, आजा, आपां चालां। आ जाओ। टूटू को तो नहीं उठा पाऊंगी, पर एक फिंगर पकड़ लो और एक गोद में आ जाओ, चलो। मत लड़ो, ले जास्यूं मैं मेरी ने। हाँ, ले जाओ। ले चलो बेटा। ले बेटा, तेरी नानी हूँ मिलाऊं तने, चाल देख। आ देख, नानी कन बैठ, नानी माँ कन। ये बाई, ले आई के तू? हाँ मम्मी, मैं ले आई इने। अठे हमेशा के लिए ले आई। मैं ही राखसूं अब इने, बेचारी के माँ तो आत कोनी ही। और तो यहीं गएड़ी ही, जको बे दोन्यू इकी ताई ही ने, बे लड़ाई करे ही। जणा मको भाई, इकी खातर लड़ाई क्यों करें? मैं ले जास्यूं, इकी मामी जीवती है, सागेड़ी चोखी राखस्यूं, इसलिए मैं तो ले आई। तो ले आई जकी तो चोखी। हाँ। पण उम्र बड़ी लंबी पड़ी है। तड़के तू इने होरी पूरी राख ली तो मेरे कोनी चली, गांव का धूल गिरला। इने राखने जसी इने राखणी है, पढ़ाणी भी है। इने तड़का ही तू कोडाई कोडाई लेर तो आगी, पण तड़का ही तू लड़बा लाग जाई के घर कोनी ही, अस बाई ओटो कोई ले जा लो। वो आगे की देखी जासी। आखी बढ़िया कींको पेट बळे, माँ हो जा तो बळे पेट। जणा ही तो ले आई मैं, सोचो भाई बठे नानी भी है रे, मैं मामी हुई। नानी की तो भाई आज तो थोड़ी घणी चले, हालो चालो जा पछे न चले जणा, आ तो तेरी बेटी करी राखणी पड़े, तेरे है एक तो। तो बेटी कर की लाई हूँ तो। बेटी कर लाई ने, तो चोखो तेरी इने राखे ने, जसी की जसी इने राखे ली। असी नहीं, चोखी राखसूं जणा ही लाई हूँ। और पढ़ाणी भी पड़ेली। तड़का तू कह देली बाई, इने ले आई, माली ने मैं क्या घालूं, और माली आज की, आज तो नई नई है, पण पछे बुरी लागबा लाग जा, बा सिर पर बैठ जा ने। थे आगे की इतनी क्यों सोचो? बुरी लागबा लाग जा। कुछ ही कोनी हुआ, आगे की मत सोचो। हाँ, मेरी तो क्या चल रहा है, मैं तो साई कई दिन की हूँ, पण तने निभाणी पड़ेली। इने देख, इने ब्याह भी को करनो पड़ेलो, पढ़ाणी भी पड़ेली, इने कोई कावा होला जणा तने ल्याणी भी पड़ेली, इके करनो भी पड़ेलो। सो क्यूं कर दूं मैं माँ, ल्याई हूँ ना मम्मी जी, करसूं कोनी के कसो, सो क्यूं? अरे तेरा ना होती जा तो दूसरी बात है, पण तेरा है। ना मम्मी, सो क्यूं कर देस्यां, थे टेंशन ही मत करो, सो क्यूं करने खातर ही ल्याई हूँ। चोखी बात है भाई कि निम जा बिना माँ की। छोरी की है जा निम जा, जा चोखी बात है। और नहीं इस भाई, इको बाप जाणे और वे काकी बुढ़िया जाणे, बाकन छोड़ जाती, आपका मत ही संभालता। ना, बे तो दोनों लड़ाई कोई सी कोनी राखी बे तो। तो ले आई। तो मैं लाई हूँ, मैं तो ये गाड़ी कोई। सो क्यूं करनो पड़ेलो? मैं सोचो जाया वहाँ आज बठी की निकले इतना। मैं भाई के खातर दोनों लड़ने लाग रही, बा के मैं कोनी राखूं, बा के मैं कोनी राखूं। हाँ, इतना मैं को भाई तेरी मामी जीवती है, मैं लेर जासूं। तो भाई जना तू इन नवा धोवा, मने तो तू आज पहली खटमोसा लागी इको। जाओ बेटा, दोनों खेल ल्यो थे। हाँ, और नहा धोवा और अने स्कूल में भेजा कर रोजीना भाई। हाँ, दोनों ने, दोनों छोरियां ने सागेड़ी नवा धोवा। तो कोई अब तैयार कर भेज बाळो कोनी। बाहर नहीं, अंदर ही खेल। छांव में नहीं, अंदर रूम में खेलना है। जाओ अंदर रूम में खेलना है दोनों को। ये जकी तो चोखी, पण पूरी उम्र ताई निभाणी पड़ेगी। ना, मैं सागे नहीं। कन्या को धर्म बहुत है, तू ल्यार पाळसी, बड़ी करसी, ब्याह करसी। ना, मैं सागे सदा थारा, तन्ने माँ समझसी। तो की सागेड़ी कर भाई, तड़का ही भेदभाव मत करबा लाग जाए ना। भेदभाव थे आगे ही क्यों सोचो, मैं भेदभाव करबा ताणी थोड़ी लाई हूँ। ए तन कोनी बेरो, मन बेरो है, आज तो चोखी लागे, तड़का कोन लागे, खर्चो मांगे पछे। वो देखी जैसे भात भी भरना पड़सी, इका छुच्ची भी करना पड़सी, इको ब्याह भी करनो पड़सी। सदा थारे कने आसी, बाको के खाए है? सो क्यों सोच समझ री लाई हूँ मैं मम्मी जी। हाँ, तो जणा तू आज इन लाई ने भी हिसाब ही चालनो है। ठीक है, यहीं चालसूं मैं फिर। ठीक है। ले भाई, नणद की बाई ने तो लिए ही, मम्मी ने तो दे दूं खुशखबरी। अरे सासू कहे चाय बली, तो चाय तो चढ़ा दूं, गैस दूं कम कर। फोन कर बता तो दूं, खुशखबरी तो दूं मम्मी ने। हेलो। हाँ, हेलो भाई, के कहे? के करा मम्मी? दोपहरी में सुत्या भाई, करबा ने के। बैठा आराम में तो। मैं तो यां कही, मैं थाने बतावा ही ना कि भाई म्हारी नानी नणद तो खत्म होगा। हाँ। जब आंका एक भाई है। हाँ। जणा मैं तो आज कोई बठीने गएड़ी ही। जणा मैं तो बी नणद आली बाई ने ले आई। बाली तो तू क्यों पाळ बन्यो, बीका बोला करना पड़सी, ले आई जणा तो पाळ लेसी के बिन? पाळबा ने तो लाई हूँ। झूठो ही पाळबा ने भाई, बीको तो तेरा तन बेरा हो, उम्र में लगू जैसी आवगला मत ही पाळता। तू क्यों ओळ बन्यो? मम्मी, म्हारी सासू भी आता ही मने पूछ्यो। हाँ। कि भाई तू यार बियार आगे को निभा देसी के। मम्मी, मैं थाने एक बात बताऊं, मैं तो मेरा स्वार्थ ने लाई हूँ। स्वार्थ महंगो पड़ जाएलो। चोखो काम करसी मेरो तो। तो बाली तन कोई नट्यो कोनी के भाई मैं कोन ले जाबा जा? कोई नट्यो ने बे, इकी ताई तो लड़न लाग री दोनों जणी। कही भाई तू राख, तू राख, जब मैं सोचो ओ सागेड़ो फायदो है। अठीन मौका को फायदो उठा लिया आपां। जब मैं जाकी, मैं को मैं राखसूं, इकी मामी जीवती है, जणा वांका भी पंपाल मिट्यो। अर मैं सागेड़ो काम करास्यूं ही जा, म्हारी छोरी ने तो पढ़ास्यूं, अर इकनो काम करास्यूं, अर मैं मेरी राजस करस्यूं बैठी। अर दादी ने के बेरो पड़े है नानी ने। बेरो सो पड़े भाई, बीको बोलो करनो पड़सी। आज तो तू नानी ने के बड़ी रिस्क ले ली, पण मुंडा का बीको ब्याह भी करनो पड़सी, बिन पढ़ानी भी पड़सी थोड़ी बोली, नहीं गांव का किसी ने लिया या दे छोरी को नहीं कोनो काम करावे, राह पड़े ने पढ़ावे है, सो बात है। हाँ, और नानी कह दे। दुनिया को के लेणो देणो है, मन मेरो स्वार्थ देखणो है। रही बात ब्याह की, ब्याह अगला खा की ले जिसी, मैं क्यों ब्याह करस्यूं, मैं तो मेरी छोरी को ब्याह करस्यूं। और मम्मी थे भी यान की बात मत करो, मैं तो मेरा स्वार्थ ने लाई हूँ। और अब मैं तो म्हारे सासू ने चाय दे के आऊँ, मैं तो थाने खुशखबरी देबा की खातर ही फोन करियो। चाय बन गई। लाई जकी तो चोखी पण पूरी निमाजे, के तो तू अगली को पग उठा लाई क्यों? नहीं आगे ताई निमाणी है तने। कन्या है धर्म हो तो सावळ राखजे बिने। निमा दूं और दो टाइम की रोटी दे दूं और बस और के चाहे खर्चो उठाऊं ने। और काम तो देखो मैं करास्यूं, मेरी छोरी ने साइड पढ़ाई करास्यूं। और बिना मैं तो काम ही कराबा ने लाई हूँ, मेरे स्वार्थ ने लाई हूँ। देखो मम्मी। लाई जकी तो चोखी, पण तू पूरी ठेठ ताई निमाणी है, पछे भी आगे आगे बोला करना है। सोची समझी तो तू हाथ कोनी लिया ही बैठाऊं। ठीक है मम्मी, अब ही भाई काका बाबा करता। ठीक है मम्मी, थे भी म्हारी सासू का डोल का ही होगा। ठीक है, मैं ती बात करसूं, मैं सासू ने चाह दे रहा हूँ। ठीक है, ठीक है भाई, ले आई तो चोखी बात है। थाने तो बतानी नी चाहिए कोई बात। नहीं, निमा दे ही तो पूरी ठेठ ताई आगली की। चोखी बात है, बढ़िया मानो मैं तो। ठीक है, मैं मेरे हिसाब पण मन तो तेरो डोल लाग्यो कोनी निमाती को। ठीक है, ठीक है, मैं मेरे हिसाब निमा दूं मम्मी, और जो आज के बाद मैं तो कोई बात ही कोनी बताऊं। क्या तो ल्याई क्यों ल्याई, जा पूरी निमाणी है तन। ठीक है। आगले थाली की नहीं राखणी है। होय, होय, ठीक है, राख लेस्यूं। ठीक है। मैं मेरे हिसाब हूँ करस्यूं, थारा कब करस्यूं क्यों? क्योंकि माँ है, यहाँ कोनी बेटी को पक्ष लिया। बेटी को तो पक्ष लेणो दूर की बात। और बेटी को कहना, तू तेली सी राख, म्हाली सी क्या राखस्यूं मैं, मेरी छोरी को खर्चो काटस्यूं, वो थोड़ा राखस्यूं, तो मैं काम करवा ले आई हूँ। तने ड्रेस कद ल्या दी? मन तो कदी ल्या दी, कद ल्याई ही तो। अब कल ही थोड़ा दिन पहले ले रही ही। बढ़िया तो एक दिन पेरवान मन्ने दे दे। ओए, मैं दे देस्यूं। फूटरी लगे। ओए, दे देस्यूं। मन तो यहाँ की ल्यार ही कोन दी। थान कोन ल्यार दी, मैं ले रही कल। नहीं है कि मन दे दे बड़ी एक दिन, मेरे यहाँ जच रही है। होय, दे चोखी लगी मन। होय, दे देस्यूं। ए बाल तू ठीक है, माचा कन बरोबर के बैठी के करे? चल काम कोनी के, बर्तन साफ कर। ठीक ना। बाली, तने बा के कही है? मम्मी, वो तो कुछ ही कोनी कही। क्यों तो कही ही। मने तो वे कहा कि यार ड्रेस कद लेर आ रिया। पेरबा ने दे दियो मने एक दिन। ना, कोनी देणी है, नास कर देली। बीके देबा ताणी है के? कोई नहीं, कोनी देणी है। दे दिया तो मम्मी काई है। क्यों ही वो चाहे, कोनी देणी है कोई नहीं। अर बीके सांकड़े मत लाग्या कर ज्यादा। तेरो पढ़ाई को ध्यान रख्या कर। होय मम्मी। बा काम करे तो बीके कनार मत बैठ्या कर। होय। गैल गैल मत फिरती फिरया कर बीके। तेरा काम हूँ काम रख्या कर। सारा दिन बीके कन्ने बैठी रह। चल जार मायने पढ़ ले। ठीक है मम्मी। बीके बरोबर मत रिया कर। होय। बाई मोनू। हाँ। पढ़े के तू? हाँ। तो बा बाई कठे है? बे बारे ही। बाई दोपहरी में कठे गई है बा? मने कोनी पतो, बे बारे ही गेड़ा ही। मैं तो मको तेरे कन बैठी है। ना, मेरे कन कोनी। देखबा दे लाण छोरी कठे है तावड़ा के मायने। ये बेटा तावड़ी में के बारी काढ़े है तू? हैं? बारी तो काढ़नी है। ना, आथण के काढ़ दे। क्यों? ये दोपहर में क्यांकी बारी? देखो। ना हुयो रेसी कचरो, आजा चाल, छाया के माय आराम करस्यां। कुण भेजी तने? मने तो मम्मी भेजी। क्या कह्यो? तो बाई यो कचरो पड़े है ना, तो मम्मी कचरो सोरबा देन। तब पकड़। तो बाली तावड़ो पड़े है। तो पड़तो होलो तावड़ो पड़े तो, जोर आवे के इन करती ने। हाँ या, हाँ। आज मिनख कोनी के कोई लोह की तो बणेड़ी हाथ कोनी जो तावड़े में काम कराऊं तू। मिनख का तो काम के घस्सा है आदमी। आई है। मैं भी तो ढांडा करके आई हूँ। तो दोनों बाण बैठी रहसी, बा तो छाया में बैठी है। छाया में बैठी है तो पढ़े है बा। और इन तावड़े में लुमा राखी है। हो, तावड़ा के मां लुमा राखी है। मैं ले जाऊं मेरी छोरी ने। चालिए बाई। गेर दे बारी ने तो। आथण के काढ़ के ताणी ले जैसे मम्मी क्यों काम करती जोर आवे के तैं? चल, चलिए बाई। देखिए के लेर गई है मायने के पेट भरे नानी को ले। देख तू, वो कचरो कुण सोरसी, मैं थोड़ी सोरसूं, बाहर सोर देसूं, अंदर कुण सोरूं, मैं तो ही सोर लेसी, आथण के सोर लेसी मेरो के ले, बाहर सोर दूं, जाने लाण नानी बिठासी बाई ने ऑफिस के माय, ले जार मायने एसी में बैठाई है, कतीक देर बैठा लेसी, आथण के तो उठ री नी करनो पड़सी सो, अंदर कुण करूं, चूल्हा चौका सो क्यों करासूं अब तो। बेटा, मैं तो दोपहर में सो जाऊं। हाँ। थारी मामी तेरे को कतो काम करावे दोपहर में? सगळो करावे। नहीं हाँ। हाँ, मामी आपणी बाई ने कोनी उठावे, बिन तो पढ़ावे है। तो बी कन तू ही आराम कर लिया कर, दोपहर में सारा दिन थोड़ी मैं तो जार बी बाई कन बैठूं ने, जब बाई तो खे बैठ जा। हाँ। मामी आ जाए त्याने मामी उठ मने बारे भेज देवे, कब वो काम कर रहा। अइयां दोपहरी में कोनी बैठवा दे? ना। तो तू मने तो कणाई कोनी कियो, माँ, नानी। मने मामी रोळा करे बाद में। तो रोळा करे तो तू मने तो कहती बाई मने तावड़ा में हरान करे। मैं तो आज बारन जाऊं तने देखूं दोपहरी में के बारी कढ़ावे। बा आपणी ने तो पढ़ावे लिखावे, मने तो काई कोनी। अरे एक दिन मने तो और चोखा चोखा गाबा भी नी ल्यार देवे, मैं कियो मने नी दे दे या को। हाँ। जो बाई तो कियो दे देसूं। हाँ। ये के, हाँ। मैं ला दूं मेरी बेटी ने सागेड़ो सरूप सो सूट देख तो। हाँ। तू ग्यार मत करना। सूट की के गीत गायो तू, मैं ला देसूं, तेरो मामू ला देसी। ये छोटो मन मत करना, पण तू काम है ने, जो दोपहरी मत करया कर, दोपहरी में काम उठावे ने, हाँ। तो तू मने किया कर, नानी मने मामी काम करवा ने भेजे। हाँ। अति मत डरया कर बेटा, काम कर, डरे क्यों तो तू? मामी केवे जब मैं मानू तो सरू ही ने। के नानी तो सुती है, काम तो घणो ही करे हैं। दिन के टाट चरा लिया, रिजका काट ली, पोठा गेर ली, फूस घाल दी, सो काम करे हैं। फिर दोपहरी में तो आराम करबा को ही हुआ है ना। हाँ। जो दोपहरी मत करया कर भाई, तावड़ो लाग जा लो तन दे तो अब कोनी करूँ मैं। ओढ़ावा ने जा मने बताई तो। अब बता देसूं। करे तो क्या कोनी तो नानी मामी को तो काम ओढ़ावा तेरो रूर बन जाए। अब मैं थाने बता देसूं। और तावड़े में कोनी निकलनो है तने। और सूट ले देसूं तने। तेरा मामा ने कह देसूं। मने बा बाई पेरे ने बे की ड्रेस ल्यार दियो। हो ला देसूं मेरी बेटी। और तू सो जा अब दोपहरी। ठीक है। दोपहरी में कोनी जाणो। और मैं ही सोऊं आप। देख छोरी के माँ ने क्या दशा कर राखी है। भगवान कोई की मातो क्या न मरे भाई। अब देख कत्ती हुरी पूरी कर राखी है मामी, बैठाऊं तो लियाई। और जका दिन मैं कहियो ये तू इन निम्मे जना तो ल्याई नहीं है, छाती पर देखती तो कोनी, यां का छोरी ने परेशान करे, यां का नुकता कहती। इन्नु तो मैं न ल्याई वने, तो परेशी आपके घरां रहती जा मैं देख तो कोनी थी। अब तावड़ा में हरान करे, कणा तो रेवड़ चरवावे, कणा पोठा गिरावे, कणा बर्तन मजावे। दोपहरी में कह मैं ताती रोटी खासूं, तो ताती रोटी पुआर खाए, और आप आली ने पानी को लोटो ही कोनी भरावे। पण भाया आपकी तो आपकी वे है। दूसरे की, दूसरे की हुवे, कत्ती चाहे माँ मरेड़ी हो, कोई कोनी सोचे। तो भाई सोचां दोपारी होगी, सुती रह बेटा, हाल दोपारी के माँ मत जाई ना। दोन्यू माँ बेटी आप तो सुती रहे, और ई छोरी की दशा बना राखी। मेली मम्मी थारे कनूं बड़ो काम करावे है। ना कोई काई कोन करावे मेरे कनूं तो। करावे, थारे कनूं ज्यादा काम करावे। माँ पढ़ो जा, थाने बेरो कोनी, मैं काई काम कोन करूं। थे झूठ बोलो हो। ना, मैं तो काई झूठ कोन बोलूं। काम थारे कनूं ज्यादा करावे। काल परसों मने भी मम्मी रोळा करिया हा। क्यों? जा थाने तो करे ही है, मने बेरो है थाने करे, लेकिन थे ना, मने तो कोनी करे, मामी रोळा करिया करे के? मेरे मामी तो बड़ी चोखी है। तू के करे जा बठी, इका कन मत रिया कर सारा दिन, तने हजार बार कह दियो। ये मेरी चांद सी छोरी सारे दिन बातां में लगाएड़ी राखे, खड़ी जा काम कर ले तू जार। तू चाल बेटा मायने, आपां रोटी खास्यां, आपणी हलवो बनाई तेरी खातर। ठीक है, चलो। अरे दिन मेरी छोरी का कन्ने बैठी रह, कान पर भोंक रही का। आपणे हम तो रोटी ही कोनी, काई खाऊं मैं। मामी रोटी कोन पोई मेरे लिए, मैं तो पानी ही पीसूं। पानी पी री पेट भरनो पड़सी, रोटी ही कोनी। के करी भाई रसोई का मां, तू के माल खाई रसोई में? मैं तो मामी रोटी खावे, रोटी ही कोनी। आ रोटी बढ़िया ना काल की खा ले। हाँ, काल की है तो मैं क्या खाऊं? क्यों? देखो कलड़ी पड़ी है। क्यों तो चून नास कोनी होएगा कसो। मैं पानी पी लियो अब। पी लियो गया, खा ले चुपचाप। मैं तो भूख कोनी। तो भूख ना इतना फेरियां क्यों खे रोटी कोनी? भावें इन सत पकवान है, बाहर घाल देस्यूं। हो, हंसी लाण है, रोटी कोनी, मामी कमाए तो बाहर बना देस्यूं। ये बेटा, और तावड़ा में के करे तू? मामी की पानी की बोतल में नहीं है फ्रिज में। तो रोटी तो खा ली के? रोटी भी में ही कोनी नानी, एक ठंडी रोटी बा मैं कलड़ी खाई कोनी। तो तेरे ताणी पोई कोनी के? ना कोनी पोई। ले चाल। जा मैं तो पानी पी लियो। रोटी खाई कोनी? ना, मैं पानी पी लियो, पेट तेरे ताणी पोर कोनी मिली? ना। ले आजा बेटा, मैं पोर देता हूँ, चाल। गैस पर तो बनाबा दे कोनी, मेरो गैस खराब करो। छोरी ने ताती रोटी पोर देसी। ले नानी, रोटी घाल दीजिए मने। हो, ले ल्याऊं बेटा, बास्ते बाल को देऊं, बाहर चाल, तू मां चाल ठंड। सेक द्यां लाण, छोरी ने भूखी थोड़ी रहसी। अति भी आदमी ने नहीं सोचनी चाहिए। अस भाई आई टाबरी है जो इताणी रोटी पोर मेलां, छोरी भूखा मरती फिरे। अगले ने तन तो ही इयां पगां के तेरा अड़ाई जा, तन ल्याणी क्यों पड़ी फिर? परात लियो भाई ला। बाई। हाँ। थारो फोन दियो एक बार मन। क्यों, के हो? मैं कोई बात करस्यूं। ठीक है, ल्यो। लो। लॉक कर दियो, मन खोलनो कोनी आवे। ये खोल दियो मार। जीजी ने तो बेरो पड़े कोनी, मैं नंबर काढ़ लियो, बुआ जी ने फोन कर लियो। नानी वाला माचा कन हा। ये ले, नंबर मिला लूं। हाँ, नंबर अपने मैं तो फोन कर लियो। हेलो। हेलो। बुआ जी। हाँ भाई। के करो? बैठा भाई मैं तो। नहीं आ गए। हाँ, तू बोल, के कही? मैं तो मामी कन अब कोन रहूं। क्यों बेटा? मामी मेरे को बड़ो काम करावे। आप बड़ी बेटी को क्यों कोन करावे? ये मेरी बेटा तन अत्ता फोड़ा घाले है? हाँ, बड़ा फोड़ा घाले है, मन्ने स्कूल में भेजे। तो तेरी नानी कोनी कही क्यों ही? हैं? तेरी नानी के देख ले जा तो रोळा करे नानी। ये भाई, मन तो बोली मैं मेरी सी कर ना, मामी तो मन तो बड़ी परेशान करे। आप वाली बेटी को क्यों कोन करावे? हाँ तो बेटा, जणा तो क्या करनो चाहे तू? मैं तो अब थार कन आस्यूं। मेरे कन आसी के? हाँ, थार कन आस्यूं मैं तो। मैं तो अठे कोनी रूं अब। ठीक है बेटा, जणा तेरा सावळ कोनी राखे तन बा। हाँ, सावळ कोनी राखे मन बा। आप वाली बेटी ने ज्यादा घाले और मन कम घाले, मेरे तो रोटी पोर कोनी देवे बा। तो बेटा ठीक है, मैं अभी आई तेरे कन लेबा न। तू क्यों बात कर रही? मेरी बुआ जी हूँ कर रही। क्यों, ये क्यों बात कर रही भाई तू? मैं तो मेरी बुआ जी हूँ कर रही। तो बुआ जी ने भाई अपने घर की बात सगळी बताया करेगी, तू सगळी बता दी। हैं? तो मैं तो सगळी बात ही बतास्यूं, थे सगळो काम मेरे को ही कराओ। काम करो जणा तो कोनी को तू सगळो काम करी। तो बाली तू मने एक बार कह तो थी कि भाई आ रा बात है जो तू मामी मेरे सागे इयां मत करो। मैं तो जास्यूं। देख, इयां कोन करया करे, बुरो लागे। आज रूसेड़ी कियां है? नानी, मैं मारी बुआ जी ने फोन कर दियो। तू बुआ जी ने फोन करियो जना? मैं तो कर दियो मारी बुआ जी ने फोन। मामी रोजीना में सगळो काम मेरे कनु करावे ने रोटी पोर घाले मने। बेटा, तने मैं घालूं ना रोटी। हैं? मैं तो अठे कोन रूं अब। बेटा, क्यों कोनी रहता? आपली बेटी कनु बा काम करावे कोनी, मेरे कनु करावे। बाली इयां कोन करया करे। ना, मैं तो कोनी रूं। पहले टाबर ये समझनी गया। मैं तो कोनी रूं। ना, देसी तो आपकी कनु करावे। 20 साल पाली पुली की तेरे दुनिया में धूल गेरसी, पण अब समझदार हो गया, देखे कोनी के तू थाली। ओजू कोनी, मैं मारी नो भी चोखी। ना, कोनी राखो थे। चोखा चोखा नानी गाबा तो बीने ल्यार देवा, भारा भारा 2-2 हजार का, 3-3 हजार का। सही बात है भाई, बात मत तो। और नानी, मैं तो थाने जणा कोनी कियो, अबार थाने के देती ना जा, थाने भी मारी मामी रोटी कोनी देती, मन्ने कोनी देवे। सही है भाई, मेरी तो के चला है, पण मन्ने कोनी देवे। मेरो तो पेट बळे ही बेटा, इत्ता सालां तो मेरे कन रह गई, माफ कर दे रे, मैं कोन जाबा दूं। रोटी तने मैं पोर घाल देसूं, और ड्रेस तेरो मामू ले दे। ना नानी, मैं तो बुआ जी कन जासूं। ना बेटा। ये कोन करया करे रे, घर की बात कर। सुन लिए, अब समझदार हो गई है। तो थाली थाली का टमर का करके मैं माली तो यार, माली तो यार। दूसरा किन राख रहता, बरसां राख लिया, अब समझदार होगी, जासी आपकी बुआ जी कन। तो बेटा उठ जा। माफ कर दे भाई। ना मामी, पगां मत पड़ मेरे। मामी, पगां मत पड़ मेरे। तो तू भाई मने मत छोड़ के जा दे, मैं तने मेरी छोरी नो भी। अच्छा मामी, कोन जाऊं। आ माफ कर ली, तेरे पगां पड़ गई जो तू अठे ही रह, तेरो ब्याह करस्यां मैं बेटा। भाई, मैं मेरी छोरी नो भी चोखी राखसूं तो ना। चोखी राखी तो काम होता कोनी। अब थारे समझ में आ गई के? हाँ, मेरे सगळी समझ में आ गई। जब मैं बुआ जी ने फोन कर दूंगा तो कोनी आणो। भाई, तू पाछी फोन कोन दे दो। कर दे, कर दे बेटा, कर दे। हाँ। अब बावली थोड़ी ऐसा समझे, तने सबक सिखा देने। हेलो, बुआ जी। हाँ भाई। थे मत आजो, मैं ही आ जास्यूं थारे कने। अइयां के? हाँ। तो बेटा तू तो कही मैं आस्यूं। ना, अब थे परेशान होस्यो, मैं आ जास्यूं थारे कने। अइयां के? हाँ, अच्छा बेटा। मैं आ जास्यूं। तने राखे तो सही है थारी मामी। हाँ, ठीक है ना। तो मने साची तो बता, तने सही तो राखे ने? मैं तड़के थारे कने आ री बता देस्यूं। अइयां के? हाँ। अच्छा बेटा, ठीक है। चोखी लग राखी। आ जाली तू तड़का दिन के बेला बेला। ठीक है। ठीक है। भाई, मैं थारो गुण कदे ही कोनी भूलूं। आइंदो मैं कदे मामी, अब तेरे समझ में आ गई ने जणा ठीक है मामी। मैं तो तने ने अठे मेरी नानी ने छोड़र मैं तो जावे ही कोनी ही। मैं तो मेरी नानी ने छोड़र कियां जासूं? भाणजी ने रखे ने बिको बड़ो धर्म हुआ है। मैं तो पाप करे बा बेचारी के सागे, जना मने क्यां को धर्म हुए? मैं के सागे बढ़िया रहती बेचारी। नानी, मामी अब तू अब कर लेसी ने मेरे लिए, जा ठीक है। अब हने हाँ। पीछे को सो भूल जाए। हाँ, पीछे को भूल जाए। जा तेरो सो पाप धुपते। हाँ। या तो मेरी छोरी नो भी जोर को करसी। हाँ, जणा चोखो होसी तो। तेरा सो पाप धुपते। जैसे तेरो छोरी को करी ने बियां को मेरे कर दी। हाँ, दोनों। थोड़ी बहुत मने माफ कर दो। कर दियो मामी। चल भाई। भाणजी के सागे मैं बहुत अत्याचार करियो, जो मैं तो कदे ही कोनी करूँ, मेरी बेटी नो भी बढ़िया मानसूं भाई।